नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त से तव्हांखे क़ाबिल खां ख़बर ॾींदा हलूं त अफ़गानिस्तान जे राजधानी में ख़ुदकुश कार बम धमाके में 16 ॼणा मारिजी ऐं 100 खां वधीक ज़ख़्मी थी पिया। अफ़गान मीडिया मूजिबि घरू वज़ारत जे इख़्तियार ॿुधायो त गुज़िरियल राति क़ाबिल जे रिहाइशी इलाइक़े ग्रीन विलेज वेझो ख़ुदकुश कार धमाको थियो, जंहिं जे नतीजे में वेझो मौजूदु फ्यूल स्टेशन में बाहि लॻी। धमाके खां पोइ फ़ौरन हिकु ॿिए धमाके जो आवाज़ ॿुधियो वियो, जेका पेट्रोल पंप ते हथियारबंदनि जी फायरिंग जे नतीजे में थियो। अफ़गान घरू वज़ारत जे तर्जुमान नुसरत रहीमी मूजिबि हिन हमले में 5 माण्हू शामिल आहे, जंहिंखे स्पेशल फोर्स ब्लॉक करे छॾियो आहे। अखियूं ॾिठे शाहिद मूजिबि धमाको एतिरो त ज़ोरदार जो इलाइक़े में कुझु देर लाइ ऊंदाहे छाइजी वई आहे। अफ़गान मीडिया मूजिबि धमाको उन वक़्तु थियो जॾहिं अफ़गानिस्तान जे मर्कज़ी टीवी स्टेशन टोलो न्यूज़ ते अमरीकी ख़ासि नुमाइंदे ज़िमली ख़लीलज़ाद जो इंटरव्यू हली रहियो हो, जंहिं में हू तालिबान सां गॾु मुआहिदे जी तस्दीक़ करे रहियो। ॿिए तरफ़ अफ़गान तालिबान जे तर्जुमान ज़बीहुल्लाह मुजाहिद ख़ुदकुश हमले जी ज़िम्मेवारी क़बूल कंदे चयो त ख़ुदकुश हमले में आरो ऐं हथियार पाण में मुसलसल राब्ते में हुआ। यादि रहे त तालिबान तरफ़ां ही मुसलसल टियों हमलो आहे। हिन खां अॻु अफ़गान तालिबान ऐं अफ़गानिस्तान जे शहर कदर ते हमलो थियो, जंहिं जे नतीजे में 10 ॼणा मारिजी विया। जंहिं खां पोइ सूबे बगला जे शहर पुल खमी ते हमलो थियो, जंहिं जे में 7 ॼणा मारिजी विया ऐं केतिरा ई ज़ख़्मी थी पिया हुआ। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।